तारा सिंह। Yes boss. मैं जूनी डहर ले सेफ हंव ना? हाँ बॉस, तें ह जूनी डहर ला बिल्कुल सेफ हस। अउ तो अउ बॉस, दुरिहा दुरिहा तक खतरे के कोनो बात नइ हे बॉस। माया सिंह, तैं काबर बेंदरा असन एती ओती कूदत हस रे? माया सिंह कहाँ हे? वो तो मिशन में गे हे। ओ, ठीक हे, मगर तैं चुपचाप खड़ा रह। बोल सानी सेठ, तैं काला पहाड़ ला कइसे याद करे? ये काम तोरे से ही हो सकथे रिहिसे काला पहाड़, एकरे सेती तोला बलाए गे हे। अरे तैं लफड़ा बोल सेठ, काला पहाड़ सफेद पहाड़ से भी टकरा सकत हे। काम बता। मामला थोड़ा ज्यादा टेंशन के रहिसे काला पहाड़, वरना मैं तोला नइ बुलातेंव। काम बोल। तोर काम हो जाय सेठ, जा, तैं कथड़ी ओढ़ के सूत जा, लेकिन मोर शर्त याद रखबे, समझेस के नहीं? याद रही। ठीक हे, अब मैं चलत हंव। याद रही। हाँ। का होइस बॉस? लइका मन के सुने के बात नो हे। बता ना बॉस, पेट में दर्द हो जाय बॉस, बता ना। तोला बताएंव ना, लइका मन के सुने के बात नो हे। बता ना बॉस, पेट में दर्द होथे बॉस, बता ना बॉस। कर तो नहीं देबे। कहाँ अंटे टंटे बतियाथे बॉस तैं ह? बता ना बॉस, पेट में दर्द होथे बॉस। वो लच्छू हे ना। का बोलिस बॉस लच्छू? बता तैं। तैं हर बात में रिवॉल्वर काबर निकालथस, रख एला। हाँ, बोल बॉस, बोल, बोल। सानी सेठ के होटल में 400 अंडा रोज आत रहिसे। हाँ तो? ये लच्छू साला 40 अंडा अउ दूध अउ बटर तको मंगाय। त तैं का बोलिस? मैं? हाँ? मैं 10 अंडा, दूध अउ बटर में मामला तय कर दे हंव। अइसन बॉस? हाँ। प्यार का वादा 50 50 50। पाँच तोर, पाँच मोर। चुप बे! अउ बड़ा सिंह के का होही? अच्छा, एक काम कर बॉस, दो ओखर, दो मोर, छह तोर। ठीक है। और जो कहा था वो सुन ना बॉस, मक्खन और दूध भी मैं। चुप बे! का बॉस? मक्खन अउ दूध तो सिर्फ मोर बर हे। तो हमन? तैं खाबे खुलचन। चल रे। सुन बॉस, रुक, रुक, रुक। अब चल, चल। चल। का यार सचिन, बड़ दिन होगे, साला एक ठन शिकार नइ मिले। अइसन चलही तो कइसे गुजारा चलही? महाराज, चलो देखे जाए हमर हाथ में का का लिखे हे भाई। हाथ देखबे महाराज। त बइठे काबर हव जजमान? हाथ, हाथ। जरा देख तो महाराज, देश के होने वाला ये सबले अमीर आदमी अइसन कब तक धक्का खात रही? बड़ा सुंदर हाथ हे। तैं तो करोड़पति बनबे जी। कइसे? कइसे? वो अइसे कि तोर किस्मत ला तीन झन भिखमंगा ह बदलही। हट! भिखमंगा? तैं बिहनिया ले भांग तो पी के नइ बइठे हस महाराज? भांग? मैं भांग मांग नइ पियंव, मैं दारू पीथंव। छी, छी, छी। अउ जो कहिथंव, वो अकाट्य सत होथे। हाँ? तोर किस्मत ला तीन झन भिखमंगा ह बदलही, हाँ। समझे? बड़ा अजीब बात हे। मोला नइ दिखाना अपन हाथ वाथ। आय? मैं हाथ देखे हंव, दक्षिणा दे, मोर हक ला मारथस। महाराज, रुपया पइसा होतिस तो हाथ ला काबर दिखातेंव? जय राम जी के। देख, मैं तोला सराप दे देहूं। बोलत तो अइसे जइसे एंथ्रेक्स के लिफाफा दे दिही। एंथ्रेक्स? ये एंथ्रेक्स के लिफाफा का होथे? तो सचिन कुमार, तोर किस्मत तीन ठन भिखमंगा बदलही। अजीब हे साला पंडित भी। साला भिखमंगा मन अपन किस्मत तो बदल नइ सके, मोर किस्मत कहाँ ले बदलही? बाकी ये बात अगर सही भी हे, तो तीन ठन भिखमंगा मिलही कहाँ? दे दे दाई, 2-4 रुपया ये अंधरा ला दे दे दाई। भगवान के नाम मा ये भैरा ला 5-10 रुपया दे दो दानी धर्मी हो, दे दो दानी धर्मी हो। दे दे। सारा का मुसीबत हे, सारा पाकिस्तान अपन बर भीख तक नइ मांग सकत रे। बेचारा कोंदा हे, फेर अपन दोस्त हे, ओकला दो चार हांका पार दे। अरे, मैं 1 घंटा ले चिचियात हंव, तो मोला तो भीख नइ मिलत हे, तो येला कहाँ ले मिलही कोंदा ला? मुंह में जबान नइ हे अउ चले हे भीख मांगे बर। हद होगे भिखमंगापन के। खैर, मैं ही मार देथों एकरा बर हांका। हाँ, हाँ। दे दो। हाँ, दे, मोला नहीं दे दो, मोर दोस्त ला दे दो। हाँ। कोंदा ला दे दो, दे दो दाई। अबे आवाज लगा। दे दे। दो चार पैसा दे दो दाई, दो चार पैसा दे दो। दे दे दाई, दे दो दाई, दे दे, दो चार पैसा दे दे, दे दो दाई, दे दे बाबा, दे दे, दे दे बाबा। अंधरा ला दे दे। बड़े भारी दे दे, दे दे, दे दे। का हो गया? कोनो आए हे का? अबे अंधरा, ओती देख। चल, चल। दे दे, दे दे, दे दे। तोर पुण्य ये प्रताप बाण हे दाई, ये अंधरा के आशीर्वाद हे। अबे अंधरा तैं हस कि मैं हँव? सॉरी यार। दे दे, दे दे, दे दे दाई। दे दे दाई। अंधरा ला दे दे। दे दे। ये दे। हाँ। ये ले, दे थाली। ये ले। ए, सिर्फ 1 रुपया? तो का 100 रुपया दे तोला? अइसा नहीं हे दाई, अब ले ना, तीन ठन आदमी अउ एक ठन रुपया, कइसे बांटबो? ई बात हे? हाँ। ये जो धर। आ ले धरा। ये ले, 5 पैसा। अब तीनों जन 35-35 पैसा बांट लो, ठीक हे? दे थाली। हाँ, ले। अरे। ये रिहिस नहले पे दहला। हाँ। देख माँ, देख, तोर बेटा के का हाल होगे। तोर बेटा तो कंगला होगे माँ। मोला याद आथे, तैं मोला गाजर के हलवा अउ पूड़ी साग खवात रहेस। अउ आज ये दिन आगे कि मोला भुखर्रा टाइम डबल रोटी ला पानी में डुबो के खाय ल पड़थे। का देश में अतका गरीबी हे कि खाय बर डबल रोटी संग चटनी भी न मिले? माँ। नहीं बेटा, तोर दाई नहीं हे तो का होइस बेटा? ये दाई तो हे ना। माँ। बेटा, चल बेटा, मैं तोला मया करके खाना खवाहूँ। चल, चल बेटा, चल, चल बेटा, चल। का होइस? हाँ? बेटा, का होइस बेटा? का होइस? चल सिमरन, अब तोर बारी हे। का होइस? हाँ? का होइस? का होइस? पता नहीं, एला के का होगे? हाँ? बेटा, लगत हे, एला फिर से दौरा पड़त हे। हाँ? का होइस? हाँ, का होइस? हाँ? जोसेफ, का होइस बेटा? का होइस बेटा? मैं तोला हॉस्पिटल ले जाहूँ। मैं चलत हवँ। जोसेफ, संभल के, संभल के बेटा। हे भगवान, मोर लाल के रक्षा कर, रक्षा कर। दे दे दाई, 2 रुपया दे दे, तोर लइका जियत रहे, तोर सुहाग बनत रहे दाई, 2 रुपया दे दे। मैं तोला दाई नजर आवत हूँ, भिखारी भीख मंगा कहीं के। मैं ऐश्वर्या रॉय अउ तैं मोला दाई बोलत हे। आज तो मोबाइल में रॉन्ग नंबर लग गे। भगवान के नाम पे 1 रुपया दे दे साहब, गरीब के पेट खाली हे साहब, बड़े भूख लगे हे, 1 रुपया दे दे साहब, 1 रुपया दे दे साहब, 1 रुपया दे दे साहब। आजकल 1 रुपया में एक ठन समोसा नहीं आय, ये ले 5 रुपया रख ले। हाँ? भगवान तोला आशीर्वाद दिही, तोर कल्याण होय रे बेटा, तोर कल्याण होय। कस रे? तोला 5 रुपया खाना खाय बर दे रहेंव कि सिगरेट पिए बर? तोला शर्म नहीं आय? का हम आदमी नोहन? 1, 2, 3, 4, 5, 5.5। आज के तो दिने खराब हे साले। 5 रुपया 50 पैसा मिलिस हे, एमा तो एक ठन पाउच घलो नहीं आही। अइसनेच इनकम होत रहिस, त ई भीख मांगे के धंधा घलो छोड़े पड़ही रे। का यार, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री कस भीख मांगे के धंधा घलो बर्बादी के कगार म पहुंचत हे। कल्लू, पब्लिक के इंटरेस्ट ही खतम होगे भीख दे म। सही कहत हस यार तैं। एक जमाना रहिस जब बड़े आदमी भीख दे म अपन शान समझत रहे। अरे अब तो सेठ बनिया मन भीख लेना अपन शान समझथे। अरे जेन ला देखो तेन हमरेच कॉम्पिटिटर हे साला। वो नेता ला देखो तो वो वोट के भीख मांगथे। हाँ। जनता ला देखो साले नोट के भीख मांगथे। अउ छोट देश बड़ देश ले भीख मांगथे। अउ बड़े देश हा ओकर ले बड़े देश ले भीख मांगत हे। साले सबो भिखमंगा हो गे जी। हाँ। सब साले हमर पेट में लात मारथे यार। अरे, भीख मांगे के मार्केट कचरा हो गे हे। हाँ यार। हाँ। बाबा दे ना बाबा, मैं 2 दिन ले भूखा हूँ बाबा। अबे ओ पिद्दी, पाकिस्तान के औलाद, ये उमर मा भीख मांगत शरम नहीं आय? काबर आही? काबर नहीं आही रे? ये कोई उमर हे भीख मांगे के बे? जब तुमन ला ये उमर में समझ नहीं आय तो मोला काबर आही? अबे एखर ले पहिली मोर दिमाग खराब हो जाए अउ मोला भीख मांगे ले एलर्जी हो जाए, कहीं यहाँ ले चले जाबे। देख वीर पुत्र, एक तो हमन मन वैसे ही बहुत दुखी हन, और मैं ये देश के प्रधानमंत्री के कसम खा के कहत हूँ कि अगर ऐसे ही हमार धंधा रही, तो ये देश के संस्कृति से, ये देश के कल्चर से हमार विश्वास उठ जाही। एकर पहली इहाँ ले तैं फूट जा, नहीं ते हमन तोला धक्का मार के भगा देबो। अबे मंगइया ले भीख मांगत हस, ये देश में कोई नियम कायदा है कि नहीं भैया? अरे हो, चल भाग। अरे भाग यहाँ ले। तुमन मंगइया हो, मंगइया ही रहू, कभू बड़े मनखे नहीं बन पाहू। अरे, अबे साले मंगइया के औलाद, टेटका, भाग यहाँ ले। ए दाई वो। साले भगा गे। का जमाना आगे कल्लू भैया, नान नान लइका मन तंग करत हे यार। हे भगवान। हे भगवान, कउनो अइसन दान दाता ला भेज दे, जो हमन मन ला कम से कम एक टाइम का खाना तो खवा दे। हाँ, हे परमेश्वर, एकर बिनती ला सुन ले। अरे कोनो मेर ले भेज दे दाता। अरे दाई। अबे का रे? कोन हे? ई का रे? अब गोली कोन चलाथे रे? भगवान, हमन ला सुन ले रे। एकर का करबो? अरे, एकर पहिली कि कोई यहाँ आ जाए, एला धरो अउ यहाँ चलो। चल, अरे हाँ। अबे, कहाँ हो गे बे? अरे, मैं हा देखत हंव, कहूँ इनकम टैक्स वाला हमर पाछू पाछू तो नहीं आथे। अबे, इनकम टैक्स वाला मन हा हम मंगइया मन ला का लिही रे? ठेंगा। चल साले, चवन्नी, जर्मन के 10 पैसा। अबे, अब हमन मन का भिखमंगा भिखारी हे बे। धीरे बोलो, कहूँ आतंकवादी मन सुन लिही तो मोर किडनैप कर डारही अउ फेर तुमन ले पैसा मांगही। हाँ, देखो, ओती जाबो, पाइप कोती जाबो, चलो। हाँ, चलो। हाँ, अरे, चल, आजा, चल, चल, चल भाई, चल यार। बैठो, बैठो। आज के आखिर भगवान हमर सुन लिस। धन भाग हमार। अरे सुनतिस कइसे नहीं? आखिर हमन ईमानदार मंगइया जो हन। पर कल्लू, तैं का सोचत हस रे? मैं हा सोचत हंव, अतेक अतेक रुपया ला हमन कहाँ राखबो? अबे पगला हस तैं, बेवकूफ। अबे ये रुपया ले हम एक ठीक कुरिया लेंगे, कुरिया नहीं मिलेगा तो एक ठीक कुंदरा लेंगे मंगलू दादा ले, समझे? अउ सुनो, हमन तीन झन हन, दिन म नोट के रखवाली मैं करहूं, अउ रात के गंगू, अउ शाम के तैं। अबे गधा हस ते, हमन का भिखमंगा हे बे, जो कुरिया कुंदरा में रहबो? नहीं, तो फिर फ्लैट में रहेंगे। नहीं, नहीं, फ्लैट में घलो नहीं रहेंगे। तो का प्लेटफॉर्म में सूतबो बे? साले हो, हमन फाइव स्टार होटल मा रहिबो। फाइव स्टार होटल में रहिबो। अबे साले कल्लू, तैं तो मोर ले भी जादा गधा हस बे। अबे फाइव स्टार होटल के आगू त कोनो भीख नहीं मांगन दे, तो भीतर कइसे जाबो? हाँ। अबे देख लुहू, कोनो गेट म नहीं घुसन दिही। अबे चुप, चुप। साले गधा, ई पैसा किस दिन काम आही रे? अतेक पैसा मा तो मैं फाइव स्टार होटल का, मैं तो ताजमहल खरीद सकत हूँ। अउ ओमा जाके रहूँ। फेर ये तो सोचो बेटा, ये पैसा काकर आय? कहूँ पुलिस हमर करा अतेक पैसा ला देखही, तो हमला अंदर करके बंद कर दीही। अरे तैं तो यार अंगू। सुन भाई, ये पैसा ला हमन पुलिस ला देबो। अरे हमला इनाम दे देही दादा। अरे पगला, ये पैसा ला ले जाके तैं पुलिस में देबे, तो वो तोला इनाम देही? हाँ। अबे डाकू समझ के अउ तोला अंदर फिट कर दीही। नहीं, ये पैसा ला हम कोनो ला नहीं देबो। हाँ, हाँ, कोनो ला नहीं। हम खोखला म छिपा देथन। हाँ, ए बने रही। हाँ। फेर हमन वो फाइव स्टार होटल म कब जाबो? Five star hotel. चुप। अबे फाइव स्टार होटल म रात म चोर उचक्का जाथे, हमन दिन म चलबो। कइसे रे कंगू? बात हे। कंगला बन गे। अरे, कहाँ घुसत हो? भागो ये ले, हट। हमर करा अब रुपया हे, अब फोकट म होटल म रहे बर नहीं आए हन। कइसे जी? हाँ जी। अरे, भागो ये ले। साले भिखमंगा नहीं। हट। हाँ, चुप। हमन भिखमंगा नहीं हन दादा, हाँ। हमन करोड़पति हन। कइसे जी? हाँ, हाँ, अन्नदाता, हमन पास बहुत पैसा है। हाँ। देखा तो कल्लू। हाँ, ये देख। अब, अरे, साले बुलाओ पुलिस ला। साले भिखमंगा मन। चीरा चीरा पहने हन, अउ फाइव स्टार के सपना साले देखत हन। हट। हमन भिखमंगा नहीं हन दादा। हट, चल, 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 हट। चलो यार, चलो। कहाँ कहाँ भिखमंगा मन आ जाथे। हाय हाय कलिंदर, तैं यहाँ खड़े होके फूल सूंघत हस, अउ मैं तोला 2 दिन ले खोजत हूँ। इत्मीनान से खोजत रहे, मोला तो सारा हिंदुस्तान खोजत हे। आय हाय, तोर म अइसन कौन से सुरखाब के पर निकल आए हे? जब देश में भयानक खूबसूरत लड़की जवान होथे, तो लड़का मन ओला खोजतेच रहिथे। ए सिमरन के बच्ची, मैं तोला एखर बर नहीं खोजत हूँ कि तोर पर निकल आए हे, तैं जवान हो गयस। तो पार्टनर, ये मिस यूनिवर्स ला काबर खोजत हस? ए, ज्यादा बकबक झन कर, निकाल वो नेकलेस निकाल। का यार, मांगे भी तो कंकर पत्थर। सुर्ख गुलाब कस मोर दिल ला मांगे रहते तो कोई बात होतिस। तोर करा अउ कोई काम नहीं है का? हट। हाँ। ओ बाबू छेला, बाबू परसिया, देस हरिया रायपुर के। बाबू छेला, बाबू परसिया, देस हरिया रायपुर के। छेला बांका रसिया, ए सहरिया रायपुर के। बाबू छेला बांका रसिया, ए सहरिया रायपुर के। अंगियाए तन मन रंग रसिया, बिछुआ डंक बरोबर। ना हो जातिस मन मिल जातिस, गोठ गोठाही धरोहर। अंगियाए तन मन रंग रसिया, बिछुआ डंक बरोबर। ना हो जातिस मन मिल जातिस, गोठ गोठाही धरोहर। अंग लगा ले आस हे मन मा, चुटकी भर सिंदूर के। ओ बाबू छेला बांका रसिया, ते सहरिया रायपुर के। बाबू छेला बांका रसिया, ते सहरिया रायपुर के। देख के तोला तरस गे चोला, बने रहे गा मोर चूर के। कहाँ साला आलीशान अड्डा में पड़े रहेन, अउ अब ये घुरवा में पड़े हन। दया सिंह। बोल बॉस। एकर मतलब तोला वो बगीचा में अटैची नहीं मिलिस? नहीं बॉस। हाँ बॉस, मैं हा बगीचा के कोना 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 ले छान मारे हंव, मोला अटैची उहाँ नहीं मिलिस गऊ। भक पागल। साले कड़वा, तोर ले एक काम नहीं हो सकय। तोला तो बॉस, वो रुपया ले भरे अटैची ला वो गार्डन में फेंकना नहीं रहिस हे। तैं भी ना बॉस, अपन दिमाग के इस्तेमाल बिल्कुल नहीं करस। साले, अतेक वजनी अटैची ला धर के भागतेव, त पुलिस के गोली के निशाना नहीं बन जातेव? मोला तो लगथे बॉस कि हमर ब्रीफकेस ला कोनो उठा के ले गे। अउ अब तक तो हमर जम्मो माल ला हजम कर डारे होही। ए शहर के आदमी मन मा अतेक ताकत नहीं हे, जउन काला पहाड़ के माल ला हजम कर सकय। दाया सिंह। बोल बॉस। माया सिंह। हाँ, बॉस। तुमन दूनों जाव अउ देख के आव कि कोन आदमी अटैची ला लेगे हे। समझ गए हो? ठीक हे बॉस, हमन भी पूरा शहर ला छान मारबो अउ अपन माल ला ढूंढ के दम लेबो। याद रहे, वो अटैची मा मोर कोट हे, वो कोट मोर जान हे, मोर ईमान हे। तैं कहाँ लगा डारेस बे? अउ तैं कहाँ कटवा डारेस? तहीं तो वो दिन चाकू मारे रहेस। तब ठीक हे। चलन बॉस। कहाँ? अटैची खोजे बर। अच्छा, चलो। रुको। तैं अउ तैं दाढ़ी, मोर ए सामान के रक्षा करबे, अड्डा के रक्षा करबे रे। आइए सर, आइए सर, आइए, आइए सर, आइए सर, आइए। सर, सर, ये आपका स्वीट है सर। जी सर। क्या है सर? सर, सर, आप मन ला कोई भी चीज के जरूरत होही ना, त ये बटन ला दबा दिहू, मैं तुरंत आ जाहूँ। जी सर। सर, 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 ये आप मन ले रूम के चाबी। तो सर, मैं चलंव सर? जी सर। कैसे कैसे लोग चले आते हैं, वेटर को भी सर बोलते हैं, लेकिन इससे मुझे क्या, किसी ने तो मुझे सर कहा। अरे, अरे, अरे वो। तैं तरी में काबर बैठे हस? ये साला अभी तक भिखमंगा का भिखमंगा है, हाँ। अपनी पुरानी आदत नहीं छोड़ सके है, हाँ। एकरे सेती नीचे बैठ जात है। हाँ। कल्लू। धर्मू। कते गुदगुदी वाला गद्दा है जी? हैं? अरे, लगता है कि ये हा अमेरिकन कथरी है। अरे साले, तुम लोग ऐसे बात करत हो जैसे कि कभी किसी बड़ा होटल में नहीं आए हो। अरे, तैं तो ऐसे बात करत हस कि जैसे तोर पुरखा होटल में पैदा होए हो। मोर दादा के दादा के दादा के बड़ा राज रहिस पुराना बस स्टैंड मा। का? हाँ। अउ एखर बेटा के बेटा, अउ ओखर बेटा, अउ ओखर बेटा एक फाइव स्टार होटल मा नहाही। तुमन मोर हंसी उड़ात हो। नो, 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 नो। लेकिन ये तो बताओ कि हमर माल कोन जगह में है? अरे भुला गे। खोलका में, खोलका में। आज रात के मैं जाहूं अउ खोलका ले माल निकाल के लाहूं। दिन म झिन जाबे। अरे तो मैं का कहत हंव? अरे पैसा आए ले ते भैरा हो गे हस। सॉरी यार। तुमन मोर हंसी उड़ावत हो? ई कौन सा कमरा है? मैं जाके देखत हंव। कमरा? अरे इति आओ, इति आओ रे, इति आओ। अबे, कल्लू, धर्मू, इति आओ। चल, देखबो, चल, देखो का है। आओगे? ये देख, चूल्हा। आए? चूल्हा? हाँ। पर एमे लकड़ी जलाए के भोंगरा तो नहीं दिखत हे। अरे बुद्धू, ये ऑटोमेटिक चूल्हा हे। हाँ? एमा हाथ डालो अउ भात निकालो। अबे बेंदरा मुंह के, ये बिलायती चूल्हा है। एमा लकड़ी के जरूरत नहीं पड़े। हाँ। एमा मिट्टी का तेल डालो और मारो आगी। समझे? हाँ। कल्लू, हाँ। ये बड़ा होटल वाला मन यार, हाँ। कतका पब्लिक के ख्याल रखथे। हाँ। बाहिर खा के आदमी अगर अघा जाए, हाँ। तो इजी बना के खाओ। ये बात तो बिल्कुल सही बोला। अरे खटिया ला तो देख, कैसे है? अबे संभाल के, घुड़क गे डोकरा। पहली बार होटल के खटिया म सूते हे बे। ये कैसन खटिया है? बैठे बर जाओ तो सुता देथे। एकरे सेती कहिथों, एमा बैठो झन, हाँ। एमा जाके, हाँ। सूत जाओ। बदतमीज, नालायक। ओ। अबे तोला खटिया में बैठे बर बोले हों कि सूते? रायपुर शहर के रजधानी मा होगे कइसे कमाल, रायपुर शहर के रजधानी मा होगे कइसे कमाल। साहूकार के आँखी चमक गे, सेठ महाजन बेहाल के कंगला होगे आँखी चमक गे, सेठ महाजन बेहाल, के कंगला हो गे माला माल, के कंगला हो गे माला माल, के कंगला हो गे माला माल, के कंगला हो गे माला माल। सूट बूट में देख के हमला हो गे हक्का बक्का। चलथे अब तो बाजू हटके, पहिली मारे धक्का, पहिली मारे धक्का, अब हो गे हक्का बक्का। गाड़ी बंगला रुपया पैसा हो गे लाले लाल, लाले लाल, लाले लाल। सूट बूट में देख के हमला हो गे हक्का बक्का। सूट बूट में देख के हमला हो गे हक्का बक्का। चलथे अब तो बाजू हटके, पहिली मारे धक्का। पहिली मारे धक्का, अब हो गे हक्का बक्का। पहिली मारे धक्का, अब हो गे हक्का बक्का। गाड़ी बंगला रुपया पैसा हो गे लाले लाल, लाले लाल, लाले लाल। के कंगला हो गे माला माल, के कंगला हो गे माला माल, के कंगला हो गे माला माल, के कंगला हो गे माला माल। भाषण देबो नेता बनके, दुनिया खाही चक्कर। मस्ती मौज मा दिन बिताबो, लेबोन सबसे टक्कर, लेबोन सबसे टक्कर, ए दुनिया खाही चक्कर। आजू बाजू सुंदरी कन्या, बांह गले मा डाल, गले मा डाल, गले मा डाल। भाषण देबो नेता बनके, दुनिया खाही चक्कर। भाषण देबो नेता बनके, दुनिया खाही चक्कर। मस्ती मौज मा दिन बिताबो, लेबोन सबसे टक्कर। लेबोन सबसे टक्कर के दुनिया खाही चक्कर। लेबोन सबसे टक्कर के दुनिया खाही चक्कर। आजू बाजू सुंदरी कन्या, बांह गले मा डाल, गले मा डाल, गले मा डाल। के कंगला हो गे माला माल, के कंगला हो गे माला माल। के कंगला हो गे माला माल, के कंगला हो गे माला माल। रायपुर शहर के राजधानी मा हो गे कइसे कमाल। रायपुर शहर के राजधानी मा हो गे कइसे कमाल। साहूकार के आँखी चमक गे, सेठ महाजन बेहाल, के कंगला हो गे माला माल, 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 के कंगला हो गे माला माल। मैं हूँ राजा प्रॉपर्टी वाला। जमीन खरीदी बिक्री, बंगला सब बेचता हूँ। का चाही तोला? का चाही? अउ हम? हाँ? गोपाल, ठन ठन गोपाल। मोला एक प्रॉपर्टी देखना हे। प्लाट, बंगलो, काहीं कुछु। अच्छा, मोला अगर नगदी मिले ना, तो मैं पूरा छत्तीसगढ़ ला बेच दूं। हाँ। अउ अगर तोर पास पैसा कम है, हाँ। तो एक दो ठिकाना ले ले। फिर एक ठिन ताजा ताजा बढ़िया बंगला का सौदा है। ताजा ताजा? हाँ। ताजा ताजा। ये देख, एक झन माई लोगन मन ताजा ताजा बेवा होए। हाँ। ओखर तीर बंगला है और सुघर जमीन हवे। इफरात। सुभान अल्लाह। ये तो ठीक है जनाब। कोनो खाली प्लाट होतिस त मन मर्जी के बंगला बना लेतन। प्यारा प्यारा, न्यारा न्यारा, समझे ना? मैं समझ गयो, यानी कि सादा जीवन, उच्च विचार। मोर कन एक ठे 100 बाई 150 के प्लाट है, देखबो? नो, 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 नो। छोटा नहीं, हाँ। बड़े साइज का। हाँ, अच्छा, मोटा मुर्गा अइसे लगथे मोला। बड़े दिन बाद फंसे है बाबा। अच्छा। I know your sentiments. I understand. मैं समझ गया, ते का चाहत हे। मैं हा तोला 300 बाई 500 के एक ठे फ्लैट दिखावत हे। ओमा तेहा ताजमहल बनवावे और जबरदस्त। जबरदस्त? नो, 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 नो। ताजमहल बर ये जगह छोटा पड़ही। अरे मोर कहे के मतलब ताजमहल जैसे बंगला बनवावे, समझे? बंगला यानी मकबरा? नहीं भैया, मोला बीवी के मकबरा नहीं बनवाना है, हमर रहे बर मकान बनवाना है। देखो मोर टाइम वेस्ट, टाइम वेस्ट तो नहीं करत हस? नहीं, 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 साहब, ऐसन कोई बात नहीं है। ग्राहक भगवान बराबर होत है। मेहा ना तोला अगर ये सब नक्शा, ये मकान वकान, ये बंगला वंगला पसंद नहीं आवे, तो हनुमंत राय जी के एक ठे हवेली दिखावत है, हवेली। हाँ जी। बड़ सुंदर है। हाँ। ये देख, हाँ। ये देख, ये देख, ये देख, देख, देख। हाँ? हाँ? त तोला का चाही? हाँ? मैं कुछ नहीं खरीदूं। बाय the way, time का होए है? टाइम? वो देख घड़ी लगे है, देख ले। ओ माय गॉड, तैं तो मोर पूरा टाइम पास कर डारेस। मोर 3 बजे के ट्रेन है। तो ये प्लाट, नहीं समझे? जमीन? नहीं समझे? नहीं समझे। बात ऐसे है भैया, मोर 3 बजे के ट्रेन रहिस, हाँ? टाइम पास करना रहिस, तो स्टेशन के सामने प्रॉपर्टी दलाल के बोर्ड दिखिस, मैं यहाँ आ गयो टाइम पास करे बर। तैं तो मोर अच्छा खासा टाइम पास कर डारेस। तो प्लाट का का होही जी? अरे दूसर किसी ला बेच देबे, मैं तो जावत हों। Bye, thank you very much, bye. हे भगवान, बाय। ये का होही? ऐसे में तो भगवान ही मालिक है। ऐसन ग्राहक आही तो धंधे का का होही? सर जी, सर जी। जी, कहाँ जाना है? अच्छा, टाइम वेस्ट नंबर 2। तुमन ला कहाँ जाना है? तुमन ला कहाँ जाना है? अब रेलवे स्टेशन सामने ही है। जा जल्दी, जल्दी, जा, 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 जा। नहीं जी, हमला रेलवे स्टेशन नहीं जाना है। हाँ, गंगू ठीक कहाथे जी। का? अच्छा, गंगू ठीक कहाथे जी। हाँ। तो तुमन ला प्लेन से जाना है। अब, हैं? प्लेन से जाना है? ओती, ओती, ओती जा। हाँ। जा, ओती जा। नहीं, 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 हमला प्लेन से भी नहीं जाना है जी। हाँ। हाँ। मोला लगत है, हाँ। तुमन ला तो औकात ही नहीं प्लेन से जाने की। कैसे जाओ जी? अब तुमन हा बस से जाओ। ये देखो, इतने बस का रास्ता है। नहीं, नहीं, नहीं जी, हमला तो बस से भी नहीं जाना है, हमला तो बंगला। काय बंगला? हाँ? काय बंगला? अगर तें यहाँ से 5 मिनट के अंदर नहीं गए ना, तो मैं तोर बंगला के फ्लैट बना देंव। उठो, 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 जाओ, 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 जाओ। हाँ, जात हन। अब चल यार, चल, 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 चल रे, चल। चल, चल, चल। हे भगवान, लगथे धंधा बंद करे के पड़ही। अरे भाई, अबे गंगू, एकर ले अच्छा तो अपन होटल हे, हमला बंगला वंगला नहीं चाहिए भैया। हाँ। सही, सही कहाथस तें। हाँ, चल, हाँ, चल, चल। चल। देखे, कतेक बड़ डील ला मैं एक घाव में निपटा देंव। मान गेंव बॉस, तोला मान गेंव बॉस। हट पागल। चल। अरे, हाँ? मोर कोट, मोर जान, मोर ईमान। दासिंग। हाँ बॉस। तें मोर करा रहा। ठीक है बॉस। माया सिंह। हाँ, हाँ बॉस। तें देख के आ, तीनों नमूना हे कोन जेकर करा मोर कोट हे? मोला तो मनखे लागत हे। अबे मनखे हे तेला महूँ देखत हँव। ये मन हे कोन जेकर करा मोर कोट हे? मोर कोट हे तो मोर अटैची घलो होही। तें पता करके आ। बस बॉस, तें 10 मिनट रुक, मैं 1 घंटा में आत हँव। हाँ, हाँ। बॉस। हाँ? तें बोल, तो मैं भी जावत हँव। होगे? हाँ बॉस। तहूँ चल देबे, त मोर बॉडी के रक्षा कोन करही? तोला कहूँ नहीं जाना हे बाबू, इही मेर रहना हे। ठीक है बॉस, मैं इही मेर रहूँ। साले बाजार में इंसल्ट करा दिस। जो भी बोलना अंदर चल के बोल, चल। चल ना साले ला अंदर। गधा। हाँ। रहिबे ना साले, वही मंगइया के मंगइया। अब मैं काय करँव यार? वो कार वाला के सामने भीख, हाथ फैला के भीख मांगत रहिस हे। अब मैं काय करँव? अब आइंदा ले ध्यान रखहूँ, माँ कसम। आज के बाद तेहा भीख मांगे तो फिर तोला वही मंदिर में पहुंचा दिए जाही और फिर मांगत रहिबे। अब आइंदा से ख्याल रखहूँ मोर अन्नदाता। अरे, ई साला से अमीरी बर्दाश्त नहीं होथे, एला उही पुराना दिन याद आथे। वो तो भला हो, वो अटैची जोन हमला बगीचा में मिलिस, वरना वरना हमन उहिचे भीख मांगत रहितेन, जहाँ मांगत रहेन। अरे, अब काय करँव यार, कंट्रोल नहीं होय। इहाँ लुकाय हे। अब आइंदा ले मैं ध्यान रखहूँ बस। सॉरी। अब मोर ले बर्दाश्त नहीं होवत हे। साले अटैची चोर मन, अभी बॉस ला बता के तुमन ला मस्त मजा चखावत हँव। मजा उड़ा लो बेटा थोड़ा देर, आवत हँव मैं। हो गया, मतलब माफ कर दो ना। ठीक है। बॉस, तोर काय दिन आ गए बॉस? तेहा पहली 555 पियत रहेस, अब बीड़ी फूंकत हस बॉस। बॉस, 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 कान एती ला। काबर, काड़ी करबे? उंगली करहूँ। अच्छा, उंगली करबे? नहीं बॉस, एक बात बताना है। अच्छा, बात बताना है? हाँ, हाँ ले बता। वो तीनों उही अटैची चोर हे बॉस। का? हाँ। साले, जनता के अटैची चुरा का करत हस? फोन कर तो पुलिस ला। पुलिस ला झन फोन कर बॉस। काबर? वो मन तोर अटैची चोराय हे। मोर अटैची चोराय हे? साला मोर शक ठीक निकलिस। लेकिन तैं पता करेस कि नहीं, वो कोन हे साला मन? वो मन पहिली बंजारी मंदिर के आगू म भीख मांगत रहिस हे। हाँ? ए, गोवर्धन पर्वत ला उठाने वाला, का काला पहाड़ के ये खराब दिन आ गे कि वो साले मोर अटैची चोरा लिस। वो मंगइया मन। Very bad situation. Boss, अब पछताए से काहीं नहीं होय बॉस, काहीं नहीं होय। अगला एक्शन बोल बॉस। ये तो निपट गे। हाँ बॉस। हाँ, तो हमन सलाह कर लेथन। अटकन बटकन दही चटकन लटा लटा लटा। चलो, रुक जाओ, रुक जाओ। चलो। रुको। बॉस, इहीच कमरा हे तइसे लागत हे मोला। ये साला मन, बाया सिंह। Yes boss. दाया सिंह। बोल बॉस। तैं घंटी बजाबे। ठीक है बॉस। अउ सुन। बोल बॉस। तुम दोनों अंदर जाके उन दोनों मंगइया मन ला कवर करना। हाँ, हाँ। ओके बॉस। अउ मैं तीसरा मंगइया ला बैग ला नंगा लूँ। हाँ, ओके। ओके। आप लोग ये का करत हो? आतंकवादी! हमन तोला आतंकवादी लगत हन? हमन पुलिस वाला हन। आप मन पक्का पुलिस वाला हन? हाँ, हमन पुलिस वाला हन। बात अइसे हे कि हमन नवा जमाना के पुलिस वाला हन। हाँ। आजकल अइसने ड्रेस में घूमथन। हमन स्पेशल फोर्स हन, समझे बे? हाँ, समझ गए। अब तैं ये बता, ये तीनों कबूतर हे कहाँ? बता बे। वमन जुआ घर गए हैं। जुआ? सितारा। ओ मोर लहंगा में चमकत हे सुरमा सितारा। सितारा, सितारा। साले, छोकरी देखे नहीं कि बस उफन गे। कतेक पैसा जुआ में हार गे। अतेक पैसा मा तो कई कट्टा बीड़ी आ जातिस। कई घाव भर पेट मछरी भात खाए रहते ना, लेकिन फिर नहीं, पहले जुआ खेलबो। हाँ, अउ जब मैं जुआ में जीतेंव, तो दूनों झन कैसे खुश होवत रहे हो, आय? वो बात अलग है। काबर? काबर वो बात अलग हे? वो जुआ जुआ रहिस हे, ये वो जुआ हे। ओफो, कल्लू। हाँ। जुआ अउ जुआ म अंतर हे। स्पेशल जुआ अउ साधारण जुआ। स्पेशल जुआ आदमी ला चिन्हथे, अउ साधारण जुआ म आदमी आदमी ला नइ चिन्हय। समझे? तो ठीक हे, हम साधारण जुआ नइ खेलबो। तो? तो हम स्पेशल जुआ खेलबो। पर जुआ खेलना नइ छोड़बो। ये नइ कहबो का? ठीक हे, नइ खेलन। तो खा कसम। अरे खा ना। दाई के कसम। ये ठीक हे। शाबाश कल्लू, आज तैं अच्छा काम करेस। साला आज पुलिस वाला मन के रेड नइ पड़े रहितिस, तो मंगइया मन ला नंगा कर देतेंव। ये अच्छा होइस कि हमन पकड़ाएन नहीं। मोर तो दिल अभी तक धड़कथे। देखो। अपन दिल ला अपन पास रख। अउ ये ले अपन हिस्सा। हाँ? ले, नहीं चाहिए। काबर? काबर नहीं चाहिए? तोला भूख नहीं लगे या नेकलेस ला पका के खा डाले हस? न भूख लगत हे, न प्यास लगत हे, न नींद आत हे। बस तैं दिखाई देथस मोर राजा। तैं पगला गे हस। तोर दिमाग खराब हो गे। तोर दिमाग खराब हो गे। हव, मैं पगला गे हंव, मैं दीवानी हो गे। तोर प्यार में मोर दिमाग खराब हो गे हे। अउ आज तोरो दिमाग खराब कर दूहूं। ये हाल में रात बिरात तोर संग जाना खतरा ले खाली नहीं। मैं जात हंव। हाय हाय मोर गुलाब जामुन, का नजाकत हे साला। टूरी मन उसन लजात हे। ओए कलिंदर, ज्यादा डायलॉगबाजी झन कर। पकड़ अपन हिस्सा ला अउ फूट यहाँ ले। जोन चाहिए, वो तो देवत नहीं हस। ए कागज मन ला का दिखावत हस? हंस मत, नहीं तो मैं रो दूहूं। रो, मुड़ पटक पटक के रो। हंस मत, नहीं तो मैं कांक कांक के रोहूं। तैं कांक कांक के रो, मैं जात हंव। ऐसनेच। हाव, ऐसने।